रगन रगन भाई की रगन मोर एटा नबु तो माई पर दीप ठणा रे रखी गिरी आउ रे बाप प्रीति तमे भाई की के विवाह कर दलनी विवाह हैनी भाउजर रखी देली सेठी सला तू भी पाइन वाली पड़ीसा को भाउज नाही गिरे हाब्रो मते चिन्नी पालनी ये बाप चिन्नी पालिन रे बाप तो ना डाडी के कहनु ना दादा कहले सब गां लोग जान देबे हां हां ले ना हेले कहबे पड़ियो ये बाप ना न कहले की नहीं जानी रे बाप निथिया निथिया ये साला निथिया वेले के रे दिया बेले रांडमुल रंडरा ये तो रांडमुल रंडरा निथिया की रे प्रीति ये तो रांडा हैला तार अंडीरा कोड असले ये साला सत कथा तो नहीं नहीं मार खाइबा कथा हई रे साला से एटा आंठू गुडार पुओ रे हाब्रो हरि ये तो आंठू गुडा हैला उधर तार पुआ असला तमे आइला दांडा आडो बुझिला बा ये सत कथा रे बाप नहीं नहीं मु टिके बापा तुंड नौटी गला रे बाप ठंडा पड़ जाउजी ये नहीं कि रे हमर जो ये जो छक्कटा कोन रे डेंगिरी जो आइले कुर्ते कुर्ते ये बाप कुर्तई रे जो मनस खटिनी कि रे हां ता पीसरी खुड़ी सासुर दियार नातन रे बड़बासुर देरसुर पोतिनी नी तमे हमर केते लंबा हिसाब रखिचे हे हई रे रखिबी नी नहीं नहीं रे मुंड रे थिला बोले तो नन्ना मु पर सला किए रे तुंड थड़े दउ नहीं नहीं सब कहड़िया हे रो कर दे बोली मो कर देली हां हां नहीं रे सुराट रे थिला बोले तो मौसा मु पर सला किए रे आउ थरे आ तमे डाकु तो ए सला किए रे सला ना लिया मो हई रे सला तम नहीं नहीं सला मुक्की ना लिया बोले सला बाबरो ओ तमे बे नालिया बो नहीं रे बाप पिल्ले दिखाई दिली सला इनी देखिली बाप पाचगिरी थिले रे बाप गोटा आंबुरी हां बाटरे तो गलाळू देखिली बाप सेटा टिके न बना गिला तोल देई थिली आ सला सेटा के देखि देई रे बाप हां हां उरी दे ए सला तम घर आंबरे सला नाली आंबो हां ए नाली आंबो तम घर आंबो हां नहीं नहीं सला में ते इंदी भासुकुनी काढियो नहीं दे परियास काढियो सला बोलो बोलो हो तू मारी भी रे पो बेइलु एइटा देखि तू ना गुला फिंगी देबी सला रे ताउला को फटे देबी सला को गोटे माटा देबी दे भाउजो को मो रखिबी ये बाप आजिकाली भेंडिया पिलाऊ बाप विश्वास नहीं रे बाप सला डाकी नेबे से अंधारा रे पेल देबे रे बाप बाबरो हौ हौ तमा भाई रहला मध्ये बीपी उठेलाणी हां रे बुझला मत चिन्नी पेले तो ये बाप पेटा बुझियार पो लिथिया हां ये बाप केटुटा हेई गलानु रे बाप केटुटा हे गेलनी प्रस्ताव लागेलनी बरा ए जे बौ पिला खटिलानी रे हां बौ पिला खटिलानी बो पिला कार हां कार नहीं तोर बौ पिला खटिलानी रे स्त्री आइलानी इस्त्री आइलानी हां ये सला काई मेते भोजी खाइयो डाकिनु तमको भोजी खाइलानु तमे रेंगुन रे थिलो ये हे हां बापा शास्त्र सेवा करथुलो हां शास्त्र सेवा करथुलो शाशुर केतले सेवा कली रे बाप रेंगुन रे सला मंदिर सला सेवा करी करी बुढ़ा आइ गलानी बुढ़े दे ताहले आपण माने बे दीपे कुआडे ये बाप टिके राज घर दरबार करे महाप्रभु हां राज्य दरबार को दिबे हां आपण माने तो पूरा पूरी पछबड़ा होई गेलेनी ये सला हमें बात पड़ा है गलु रे कोडे कोडला हां सला सब हेती रे महाप्रभु आपण माने भगवान पुरु गां मझरे पसी गेलेनी ये हई रे ये उल्लू को पिला हां सला रो निश्चय
ଜଣ ବେଇଲୁ ବେଇଲୁ ନା ସତ ଦେଖ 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 ଶଳା ମୋ ତୁଣ୍ଡ ନଉଟି ଗଲଛୁ ରେ ବାପ ଶଳା ବେଇଲୁ କଣ ହେଲା ମୁହଁଟା ନାଇଁ ରେ ସିଧା ଓଟ ବାଟ ମୋଟା ବାଡି ଧରୁଆ ଠେଙ୍ଗା ପଲିଆ ଦିଆ ହେଇକିରି ଆଇଥା ତୁଇ ହଲା ଇଆଡେ କୁଆଡେ ଆଇଲୁ ରେ ଇଏ ବାପ ହଁ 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 ଇଏ ରାସ୍ତାଟା ଟିକେ ବତଉନି ରେ ବାପ ପୁରୀତି ଆପଣଙ୍କୁ ଏ ସମୟରେ ପୁଣି ଆଉଥରେ ରାସ୍ତା ବତେଇବାକୁ ପଡିବ ଇଏ ବାପ ଅନ୍ଧାର ରାତି କେ ଜାଣେ ଜାତି ପୁଅ ବାଟ ନ ଦେଖେଇଲେ ଯିବୁ କେମିତିରେ ମହାପ୍ରଭୁ ନାଇଁ ନାଇଁ ଏ ବୟସରେ ଯଦି ମତେ ବାଟୁଟା ଦେଖେଇଥିବୁ ବାପ ମୋର ହେଲିଆ ବୟସ ହେଲେ ତତେ ହେଲେ କିଏ ବାଟୁଟା ଦେଖେଇବ ରେ ପୁରୀତି ଆପଣ ମାନେ ଯୋପଟେ ଆସିଛନ୍ତି ସେପଟେ ଯାଇପାରିବେ ତୁ ପଳଉ ଦେଖ କଥାଟାକୁ ତ ଅକେଡା ଏଇଥର ପଳେ ଏଇଥର ପଳେ ସେପଟେ ଯାଇପାରିବନି ନାଇଁ ତୁ ପଳଉ ନାଇଁ ତୁ ପଳଉ ତମେ କଥାଟାକୁ ଦେହକୁ ନେଇ ଯାଉଛ ଏ ବାପ ଦେହକୁ ନେଲା ହେଲିଆ କଥାଟା କହୁଛୁ ପୁଅ ଦେହକୁ ନେବିନି ମୁଁ ସେମିତି କହୁନି ହଁ ଆପଣ ମାନେ ଯେଉଁ ରାସ୍ତା ଦେଇ ଆସିଥିଲେ ହଁ, ହଁ। ପୁଣି ସେଇ ରାସ୍ତା ଦେଇ ଯିବାକୁ ପଡିବ ଓହୋ ବାପ ସେମିତି କହୁନୁ ଆଉ ଯୋପଟେ ଆଇଥିଲୁ ସେପଟେ ଆସୁ ବୋଲିବୁ କି ତମେ ତ ପଳେଇବ ଆଉ ତମକୁ କିଏ ଜାଣିନେବି ହଁ ହଁ ଯାଇପାରିବ ବାପ ରାସ୍ତାଟା ଟିକେ ବତେଇଲୁ ଏଠି ଦେଖ ଲକ୍ଷ୍ୟ କର ହଁ ହଁ सीधा सीधा जाएगा ये सीधा सीधा ये सोला जाएगा बोले क्यों रे हिंदी हिंदी कि सब अपन हिंदी हे, हिंदी हिंदी এইটা কি আনো রে ଆଇ ତମେ ତ ହିନ୍ଦୀ ଆଉନି এইটা কি আনো কি ये ही हिंदी की रे ये बापा हिंदी बुद्धि जाता जे उल्टे नहीं पाता रे बापा वो बुझी जाता बुद्धि जाता उल्टे नहीं पड़ता उल्टे नहीं पाता इधर का पानी इधर का पानी भीतर जाएगा तमें तो सब जानता केण करता बापा मैं पहले टिके टिके आता रे असंत तो आता जे कोई नहीं पाता कहीं नहीं पड़ता बोले दे सीधा सीधा जीव हाँ सीधा सीधा जब सेठू डेबिट हाथी घिर परा बोली पड़िबो ସେଇଠୁ ଡେପିରି ହାତୀ ଘିର ପରେ ବୁଲି ପଡିବୁ देखो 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 ଆରେ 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 नेपिटी नेपिटी ଇଏ ବାପା ଡେପିରି ପାଟିକିରେ डेबिरी पेटी पुणी किछि दूर जीव पूरे दिन पुणी थोड़ा थोड़ा जाएगा ଶଳା ଆହୁରି କିଅଣ ଥରି ବେଲି ଯିବାକୁ ପଡିବ ରେ थोड़ी के ले खंडे रास्ता जीव ଇଏ ମାନେ ଅଳ୍ପ ରାସ୍ତା କି ରେ अल्प रास्ता जीव ହଁ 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 गोटे मारिले भारिबो ଇଏ ଶଳା ମାରିଲେ ଭାରିବ এইটা କିଅଣ ରେ ଜାଣିନ ସେଟା ପଛଆଡୁ ମାରିଲେ ଆଗ ଆଡୁ ଭାବୁଛି ଇଏ ପଛଆଡୁ ମାରିଲେ ଆଗ ଆଡୁ ଇଏ ଯୋଉ ହାଇ ସ୍କୁଲ ରହୁଛି କି ରେ ଇଏ ଯୋଉ ହାଙ୍କି ଦେଲେ ଯୋଉ ଗପୁକୁ କଚୁକୁ ହଉଛି କି ରେ ବାପା हाँ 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 पुणी किछि रास्ता जीव सेठ गोटे पोल्ले पड़िबो ଶଳା ଆଉ ଥରେ କିଅଣ ପୋଲା ପଡିବ ରେ लक्ष्य कर हाँ। से पोल लक्ष्य कर से पड़ देखो से पड़ देखो ଭାଇ ଆଁ ତଳ ପୋଲୁଡା ହେ ହଇରେ ବାପ ସେଇଟା ତଳ ପଲୁଟା କିରେ ଗଳା ଶଙ୍କୁଟା गला शंख ଇଏ ଶଳା ଗଳା ଶଙ୍ଖ ବେଲେ ବାପ ବଡ ଅସୁବିଧାର କଥା ରେ ବାପ कौन हला ନାଇଁ ନାଇଁ ଟ୍ରାକ୍ଟର ଗାଡି ସିନା ଇଞ୍ଜିନ ଟା ପଳବ ତାର କଣ ଡାଲାଟା ଆଉ ଯିବ କିରେ हाँ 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 ହେଁ महाप्रभु हाँ। तमर भाई अछति ना ଭାଇ ଅଛି हाँ आपण आगपट रही जिवे ହଁ ହଁ पछपटे तमर भाई पेली कि काट दे पड़े ଇଏ ପେଲି ଦେବୁ ନା ହଉ ବାପ ପେଲା ପେଲି ହେଇକି ଯାହାହେଲେ ପଳବୁ ହେଲା ଆଉ କେତେ ଲିଟର ରହିଲା ରେ ବାପ ଆଉ ମାତ୍ର 3 ଲିଟର ରହିଲା ରାଜଙ୍କ ଦେଶ ପାଇ ସେ ତ ଆସୁ ଛପିବେନି ଭାଇ ରାଜଙ୍କ ଦେଶ ପାଇ ସେ ତ ଆସୁ ଛପିବେନି ଭାଇ ଗୁରୁ ରାଜଙ୍କ ଦେଶ ପାଇ ସେ ତ ଆସୁ ଛପିବେନି ଭାଇ ରାଜଙ୍କ ଦେଶ ପାଇ ସେ ତ ଆସୁ ଛପିବେନି ଭାଇ ଆଉ ଥରେ କିଏ ଡାକିଲା ରେ ଏଇଠି ଏବେ ପଚାରିକି ଗଲା ଆଉ ଏଇଠି ପଳେଇ ଲଗିଏ ये है टियांके तंके आका है
ହେଠି ଇଏ ସିଏ ଆକା ହଁ ହଁ ହେଠି ମଉ ବିକା ହେଲା ହେଇଛି ହଁ ହଁ ହେଠି ତଲର ବିକା ହେଲା ହେଇଛି ନାଇଁ ସବୁ ମହାପ୍ରଭୁ ମହାପ୍ରଭୁ କାହିଁ ଆଜିକାଲି ମୁଁ ଆପଣ ମାନଙ୍କୁ କାହିଁ ଦେଖିପାରୁନି ଇଏ ବାପ ଦେଖି ପାରୁନୁ ବୋଲେ ଏଠି କଣ ରହୁଛୁ କିରେ ବାପ ଆଉ କୋଉଠି ରହୁଛନ୍ତି ଛାଡ଼ିଲୁ ସକଳ ଆଶା କରିଲୁ ଲିଙ୍ଗରାଜ ଭରସାରେ ବାପ ଓ ସକଳ ଆଶା ଛାଡିକି ଏବେ ଲିଙ୍ଗର ଭରସା କଲେଣି ଏ ବାପ ଭୁବନେଶ୍ୱରରେ ରହୁଛୁ ରେ ବାପ କଣ କରୁଛନ୍ତି ସେଠି ଭଜନ କୀର୍ତ୍ତନ ତବଲି କେଶର ଲେଖିକିରି ଛାଡୁଛୁ ରେ ବାପ କେଶର କେଶର ବୋଲି କଣ ଇଏ ଯୋଉ ବାଜୁନି କିରେ ଓ କେଶିଓ ଓହୋ ଆପଣ ସେଇଠି ରହିକିରି ଭଜନ କୀର୍ତ୍ତନ ସବୁ କରୁଛନ୍ତି ହଁ ହଁ ବାପା ଆଉ ତମ ଭାଇକି ମୁଁ ଦେଖିଥିଲି ଚପଲ ଷ୍ଟାଣ୍ଡ କରିଥିଲେ ତମ ଭାଇ ଠିକ ଠିକ ବାପ ଦେଖିଛୁ ରେ ବାପ ହଁ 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 এইটা নুঙ্গুরাটা রে বাপ ତମ ଭାଇକି ନୁଙ୍ଗୁରା ବୋଲି କହୁଛ କି নুঙ্গুরা নাই ହଁ ହଁ হাই রে বাপ পেন্ডু সাধু দোকান কলি ହଁ ହଁ বুঝিলু ହଁ ହଁ তাইরু পয়সা তোরে লুকেই নেইকরি গঞ্জেই খাইলা মদ খাইলা সলা আ ঘরে তা ঘরে পইলা ମୁହଁଟାକୁ ଦେଖ হ্যাঁ সলা আউরি কিন অনৌছি ହଁ ହଁ হ্যাঁ বাপ সেইটু টিকে সুধরিও বলি মো পাখরে আনি 2 মাস